अपडेट कयूं पिया कि टंडो जाम में गैस जे अथरादू लोड शेडिंग खिलाफ औरतुनि जो स्विगी ऑफिस अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो, सख़्त नारेबाज़ी। खबर के ॾियूं पर टंडो जाम खां जिते छाजडियो न्यूज़ जे रिपोर्टर मुनसिफ अहमद टालपुर मुताबिक टंडो जाम जी करीमाबाद कॉलोनी, टालपुर ॻोठ, मुज़फ़राबाद कॉलोनी, मीर कॉलोनी, रशीद कॉलोनी ऐं ॿियनि इलाक़नि में सुई गैस जी हथरादू लोड शेडिंग ऐं गैस जो प्रेशर घटि हुअण करे टालपुर वॾा, करीमाबाद ऐं ॿियनि कॉलोनी जे रहवासी औरतुनि हथनि में प्ले कार्ड खणी सुई गैस टंडो जाम जी एसडीओ ऑफिस पहुची एहतिजाजी मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई। जॾहिं त औरतुनि जो हुजूम पहुचण ते एसडीओ ऑफिस जो दरवाज़ो बंदि करायो वियो ऐं औरतूं ॿाहिरि एहतिजाज कंदियूं रहियूं। उन मौक़े ते मुज़ाहिरीन औरतुनि मुस्मात ज़ाहिदा, शबाना ऐं रज़िया ॿियनि मीडिया खे ॿुधायो त हर महीने सर बिल जमा करण बावजूद बि बिला जवाज़ मानी जे टाइम ते सुई गैस जी लोड शेडिंग कई वञे थी ऐं अक्सर वक़्तु गैस जो प्रेशर घटि कयो वञे थो, जंहिं सबबु वक़्तु सिर मानी पचाइण में काठियुनि जो इस्तेमालु करणो पवे थो। इन्हनि जो वधीक चवणो त केतिरा ई भेरा सुई गैस ऑफिस में शिकायतूं वयूं आहिनि, मगर को बि ॿुधण लाइ तयारु न आहे। सुबुह जो नाश्तो हुजे या मंझंदि जी मानी या वरी राति जी मानी, टिनी वक़्तनि ते गैस जी हथरादू लोड शेडिंग रोज़ जो मामूल बणिजी वई, जंहिंमें एमपीए शर्जील इनाम मेमून ऐं एमपीए तारिक शाह जन को बि एक्शन न खयो आहे। हिननि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त गैस जी हथरादू लोड शेडिंग जो नोटिस वरितो वञे। एचआरजेडीयू न्यूज़ ते हिन वक़्त ताईं बसि एतिरो ई। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो एचआरजेडीयू न्यूज़।